सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गणपति बप्पा मोरिया मंगल मूर्ति मोरिया से गुंजल गणेश उत्सव के पंडाल। तेलंगाना के मुख्यमंत्री चंद्रशेखर राव पटना अयलन। ऊ नीतीश, लालू आउ तेजस्वी से कैलन भेंट। कहलन ई बेर थर्ड फ्रंट न मेन फ्रंट बनावल जायत। देश से भाजपा के विदाई करना है मकसद। बिहार के कानून मंत्री कार्तिक कुमार पहले बनावल गेलन गन्ना उद्योग मंत्री, बाकी फिन देलन अपन इस्तीफा। मतदाता सूची के लेके कांग्रेस में खींचतान शुरू। नगर निकाय चुनाव लेल पंचायत चुनाव के तर्ज पर बनावल जाए अलगे अलगे रंग के मतदान कक्ष। पटना में बीपीएससी ऑफिस के सामने अभ्यर्थी पर कैल गेल लाठी चार्ज। सोनिया गांधी के माय और राहुल प्रियंका के नानी पाओला माइनो के होयल निधन। दिल्ली स्टेशन से 11 गो फर्जी टीटी के पकड़ल गए। स्पेन में 2 बच्छर बाद खेलल गेल टमाटर के होली। पुर्तगाल में एगो गर्भवती भारतीय महिला पर्यटक के मौत पर वहां के स्वास्थ्य मंत्री के देवे पड़ल इस्तीफा। सोवियत संघ के पूर्व राष्ट्रपति मिखाइल गोर्बाचोव के होयल 91 बच्छर के उम्र में निधन। ब्रिटेन में प्रधानमंत्री पद के चुनाव के प्रक्रिया अंतिम दौर में पहुंचल है। सीरिया इजराइल में बढ़ रहा है तनाव। गया जी के शिवपुरी कॉलोनी रोड नंबर 4 स्थित युवा पत्रकार राजीव कुमार के घर में होयल दीनादीनी लूट। चाकंद के उतरौंद गांव से भागल प्रेमी विक्रम चौधरी और प्रेमिका दीपा कुमारी के लाश रेलवे लाइन पर भेटायल। गया जहानाबाद रेल खंड पर मरम्मत के लेके गया पटना वाला ट्रेन चलल लेट लतीफ, यात्री सभी के होयल बड़ी परेशानी। गया हवाई अड्डा से अक्टूबर से शुरू हो जाए इंटरनेशनल उड़ान। गया कॉलेज गया के प्राचार्य बनलन डॉक्टर दीपक कुमार। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में भारत हांगकांग के 40 रन से हरा के सुपर 4 में जगह पक्का कर लेलन। सूर्य कुमार 26 गेंदा में ठोकलन नाबाद 68 रन। ऑस्ट्रेलिया दूसर का एक दिवसीय मैच भी जिम्बाब्वे से जीत के सीरीज पर जमौलक कब्जा। जूनियर राष्ट्रीय कबड्डी बालिका प्रतियोगिता आज से पटना में आयोजित। यूएस ओपन में गत विजेता रम्मा राडुकानु पहले दौर में हो गलन बाहर। जापान ओपन में श्रीकांत जीतलन, बाकी लक्ष्य और साइना होलन बाहरे। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी भी होते है, बाकी उतना पानी ना होते जितना के जरूरत है। कहूं बाढ़ है तब कहूं सुखाड़ के स्थिति। कोरोना भी देश में फैल रहा है, इले मुंह होना पर हो सके तो मास्क लगा थे। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।